आई भैया एगो रउरा सबके हम सच्चा घटना बताओ तनी। चार भाई रहता लो, चारू जना शादीशुदा रहता लो। एक दिन के बात हो कि चारू भाई में झगड़ा होता तो छोट भाई के औरत देखी वो अपना पति से का कहतरी आ कौना भाव में कहतरी। आई रउरा सब हम गीत के माध्यम से सुनाओ तनी। माई तो माई हई भाई राउर भाई को के बाए मानी काहे रुपया रखाई। सब कुछ है रह जाई बलमुआ हो ई बलमुआ ना कुछ संग जाई ए राजा जी ना कुछ संग जाई सैया जी ना कुछ संग जाई। धन सोना चांदी सब कुछ बेकार बा। एगो भाई हंसतावे एगो जदी लाचार बा। अन्न धन सोना चांदी सब कुछ बेकार बा। एगो भाई हंसतावे एगो जदी लाचार बा। भाई रे मुदैया से हुदाहिन बहिया भाई रे मुदैया से हुदाहिन बहिया कहल जग होई अब हसाई ए बलमुआ हो ए बलमुआ ना कुछ संग जाई ए राजा जी ना कुछ संग जाई ए सैया जी ना कुछ संग जाई। खोता छोड़ के एक दिन उड़ी जइहे चिड़ैया गाय के सुनावस राजू राम बाबू गवैया हो। खोता छोड़ के एक दिन उड़ी जइहे चिड़ैया गाय के सुनावस राजू राम बाबू गवैया। दुनिया के रीत देखी गोलू से आम के दुनिया के रीत देखी गोलू से आम के अखिया से तारवाई ए बलमुआ हो ए बलमुआ ना कुछ संग जाई ए सैया जी ना कुछ संग जाई ए राजा जी ना कुछ संग जाई।